जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राजमणि सीजी ब्लॉग में स्वागत है आप मन के। तो आप मन देखे हो कि पहला वीडियो में संगवारी हो के तेल चढ़ात रहिस वाले छत्तीसगढ़िया बिहाव ला, है ना। तो आप मन बने रहिए ब्लॉग में। अभी हमन आज बैठे हन खाना खाए बर, लइका मन खात रहे हैं, अभी करन बैठे हैं खाना खाए बर। तेरे हाथ में खात हस, का करन? का सब्जी खात हस? कोहड़ा? हाँ। अउ ओती बर आप मन ला बैक कैमरा से दिखात हन। ओती बैठे हैं दाई मन, अउ भाभी मन, दीदी मन, खाना देखते हैं। मैं बैक कैमरा से दिखाऊँ ना। ये देखो नानी खा रही है और मामी भी और बड़ी बड़ी मामी है, मौसी है। ये अब छोटी है। सब लोग खाना खा जीजा संगवारी हो, एकरे बेटी के होथे शादी, अउ एकर फुल मजाक करत हे, मजाक करत मोर दीदी है। हाँ, कर बहिनी मन सोई वही में बने है। ले आपका, ए दे दीदी है जीजा के माँ हरदी लगा। हरदाही खेला। काला? काबर लड़ाई होत हे? मैं बंद करे, वीडियो बना कहिके। दीदी ह हल्दी जीजा ला लगाए के बाद संगवारी हो एती बर चलत रहिस हेवय बाकी सबके डांस अंगना म संगवारी हो। तो देख सकत हे मेर भाभी मन, दीदी बहिनी मन अउ सुवासिन अउ सबसे खास दुल्हन ह एदे डांस करत हे संगवारी हो थोड़ा से। तो आप मन वीडियो के मजा लो, है ना। हरदाही हमर छत्तीसगढ़िया म अइसने होथे। अउ एदे मैं अक्षत खड़े हंव संगवारी हो, बैठे हन। तो चलो म्यूजिक। भाभी अउ दाई एमेर साग सब्जी जतनत संगवारी हो, एमेर आलू काटत हेवय भाभी ह, दाई ह लहसुन छीलत हे। एमेर दीदी अउ भाभी मन बैठे हे सबे झन, पीछू म मोर करन बैठे हेवय। अउ एमेर नड्डा खात हन संगवारी हो, नड्डा लेके आही अभी, ओदे काकी नड्डा लेके आवत हेवय। शाम हो गए हे, हरदाही खेले के बाद बैठे हेवय, सब साग सब्जी काटत हेवय। बरतिया मन के मतलब खाना पीना के तैयारी चलत हे संगवारी हो। तो देख सकत हो आप मन एमेर बैठे हे ते दाई ह अउ हंसत हे, मजाक करत हवन हमन सब। त बरतिया मन बर पूरी बने के तैयारी चलत हे। देखा संगवारी हो, त आटा ह हो गे हे गीला। तोर बेटी के सब वीडियो ह एमा डलाए हे, देखे यूट्यूब म। हाँ, मैं डाले हूँ। हाँ। नहीं देखे इसका? इंस्टा में तेने तो हे। हाँ। त ये दे बुआ के ओकर तीसरैया नंबर के बुआ के ओकर बहू। एती देखा भाभी तोर चेहरा ला। हाँ, बने दिखत हे चुक चुक ले। अउ बुआ के ओकर बेटी हे, ओकर बगल के हे। आ ये बुआ के बेटी के माँ, एकर बेटी के शादी में गए रहेन घूंघरडीह, ओकरो वीडियो डाले हवं, और यही दिन के। एकर बल्कि ना? हाँ। हाँ, हाँ। तबे तो बनावत हे दीदी। हैं? हाँ, बहुत शांत हो गए सब माहौल ह। तो सब बुता काम में भिड़े हे अभी, नहाए धोए कोनो नहीं हे, हरदाही खेल के तैयारी करत हे संगवारी हो सुवासिन मन। अउ एती बर जीजा मन एदे खाना बनात हे, भैया ए बैठे हे तेन ह। अउ ए जीजा एक घूंघरडीह वाले, एकरे बेटी के हे वीडियो ह। का साग रांधत हे जीजा? बता ना। का साग रांधत? तोरो बहिनी देख ली जीजा। मोर बहिनी मन तो सब हर हमेशा रांधत गढ़त पाए। हे। नहीं रांधत गढ़त पाए, तेकर काका फोटो खींचत। हे। आलू छोले बनत हे त संगवारी हो, अउ एदे बरबट्टी आलू भी बनही, अउ भिंडी भी बने हवय। एदे पूड़ी आगे छनाए बर। हाँ दीदी। अभी बाना उतारे बर आखिरी, हल्दी के आखिरी चरण म हवय, बाना उतरत हवय। त देखव कइसे उतारथे बाना। पहिली तेल ल चढ़ाथे, अउ नेट ह चालू हे, त एकदम स्लो हो जात हवय। बाना उतारत, मतलब अभी हल्दी चढ़ात हे, तेल चढ़ात हे, तेल, हल्दी चढ़ चुके हे, तेल चढ़ात हे, ओकर बाद फेर बाना उतारही। पैर से लेकर घुटना, फिर अंजरी जो पकड़े नारियल म, कोहनी म, भुजा म, फिर सर म। एदे तेल चढ़ के संगवारी हो, अब उतारही बाना। त बाना बर एमेर आटा हेवय, ओदे चावल आटा रखाए हे, तेन ल माय महुरी सब ल छुआही, फिर रखही, ओकर बाद फिर दुल्हन के सर से लेकर पूरा नीचे पाँव तक। ओदे बाना ओइसने उतारथे संगवारी हो, जतका सुवासिन रही ना, तेन सब मन ओसने ही उतारही बाना ला एक एक करके। त एक झन के आप मन ला दिखा दें संगवारी, है ना, सब झन के दिखाहा त आप मन असकटिया जाहा, तेकर वजह से मैं पूरा सब झन के ला नहीं दिखात हूँ। अउ सात बार करथे संगवारी हो, सात बार एक करथे या पाँच बार, जैसे जैसे अपन इच्छा अनुसार। लाइट गोल हो गे हे त बाजा हो गे हे बंद संगवारी हो। ओती बर पूड़ी बनत हेवय अउ सब्जी भी बनत हे। ये देखो, बाना उतर गे संगवारी हो। कई झन ला आवय नहीं, अउ कई झन ला बहुत जल्दी सीख जथे मन संगवारी हो। ये दे हो गे। अउ आखिरी में जब हो जाथे, तो जो पकड़े हेवय नारियल अंजरी, ओला बोलथे संगवारी, ओला अचरा म झोंकथे सुवासिन मन, है ना। तो अउ सुवासिन मन ओदे तेल चढ़ाथे, अउ ये मन पूड़ी खाथे, अउ मांगत हे, अउ खाबे? जा ना तो मैं ले निकाल के ले आ, चल दे, हाँ, गरम हे, रुक। तो बाना उतर के संगवारी हो, देखा ये दे आखिरी नहवाए के टाइम देगत हेवय। अउ ओती पर्रा वाले मन पिछवा गे, बहुत लाही धर के पा के लेगत हे, पा के लेगे जाथे। मेर मामी काकी मन बैठथे, बैठ के ओकरे ऊपर में बैठ के नहवाथे। बने मच मच के बैठबे, सोमी। मामी मन के बैठी। काकियो मन के बैठी। काकी आए। जतका बैठा ततका मोर मामी हे। अउ ए जात हो, का कहिथे, तेन जात नहीं लाए, ए जात। दोना, ए जात का कहिथे? सिंधरा नहीं लाए काकी? सिंधुर। भुला गे। हाँ, भेजवा रही थी वहाँ, निमन भुला गे। ऊंचा पानी भरना है, लाइट गोल हो जाए, तुम्हारा नहवाई खोराई ला भी बाद में नहा। ओला तो पहली नहा के। हाँ, वो बात सही है, हाँ। लाइट के धरे बांधे थोड़ी है। लाइट गोल हो जाए, कैसे करी है? ये ऐसे खोला है बाबा। आज मड़वा दुनई के रसम चलत हे संगवारी हो। ये देखो, सुवासिन सुवासा मन के गट जोरा गए हे। एहू में बांधत हे दे कुंवारी धागा। अउ मेरा दे नहा के आ गए हे। अभी मड़वा दुनत हे, करी धरे करी। सात फेरा, ओहू मन फेरा घूमही। चल ना बेटा, ओती जाना देबो। बेटी जनम तो सदा है संग परेला। करी बूंदी, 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 करी बूंदी दोनों। कह दे, दे जात हे, महू मांगहूँ। मैं तो खांव नहीं। देवा ना सुवासिन मन, मोरो हाथ खाली हे। ए दे। पुरोना हे सात बार म। मिक्सचर, बूंदी, करी नहीं हे, करी करथे। एक मुठा धर त एक मुठा अउ मांगे हंव। धर ना, एक मुठा देबे त मांगे हंव। मैं नहीं खांव, लइका मन खाही। देवा न सुवासिन, ए दे तो मैं खड़े हंव, कहत हंव। हाँ, ए दे मिल के। ए दे अब, खा लेबे का? दे। हाँ। ए दे दीदी हवय। अभी मिक्सचर नहीं खाते हैं। तो मामी ल दे, हाँ। स्लीपर को पहन, अक्षत। ए ले। नहाबे? ए दे नहाए ल जाही ना, मामी मन, बड़ी मम्मी मन तो जाबे। महूं जाहूं, रात हो जाही। तोही ल भिड़ा दे हेवय। ये ह गुड़ हे, तो ओह नून हरे। नून हे, पूड़ी हे। ओ दे पहुना आते हेवय, पंखा धर के। कोन पहुना हे त? मुंह कान ला बांध के। जीजा! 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 पंजा छाप जिंदाबाद! पंजा छाप जिंदाबाद! अब आही, अब आही। मैं बलाए हंव, तइसे आवत हे। ए, नइ साने सकंव कहत हे भाई, एला पिसान ला। ताकत लगा के। तो चला बाद में मिलबो संगवारी हो। आज के अभी के ब्लॉग इहें तक हवय, मिलबो दूसरा ब्लॉग में। अउ वीडियो ला एक लाइक कर दे संगवारी हो। मुंह कान कुछ नहीं धोए हवन, नहाए नहीं हन, नहाबो अभी जाके, शांत हो गए, एकदम दिन डूब गए हे। अब सीधा बारात आए के तैयारी होही, है ना। तो कल दूसरा ब्लॉग में मिलबो। वीडियो ला एक लाइक कर दे, छत्तीसगढ़िया देहाती ब्लॉग वीडियो देखे बर आज मैं ब्लॉग ला सब्सक्राइब कर ले संगवारी हो। ठीक है, बाय बाय, शुभ रात्रि।